ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते
त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ श्रीधरं भगवते त्रिकालज्ञानं जलेश्वरं भव्यरूपाय श्रीनारायणाय धनं देहि च नमस्कृतम्। ॐ